संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, संझा के बेरा चैनल म हमर छत्तीसगढ़ महतारी के चिन्हारी, संस्कृति, धरोहर, खान पान जेन नंदावत हे, ओ जिनिस ला नवा नवा वीडियो के साथ आप मन के बीच म परोसे के उदिम करत हंव। त संगवारी हो, आप मन से मोर अपील हे, आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ के चिन्हारी, संस्कृति, धरोहर हे, ओला बिल्कुल नंदाय मत देवा। तो संगवारी हो, आज एक नवा विषय लेके आए हन। संगवारी हो, आज के विषय बड़ सुग्घर विषय हे अउ ये विषय के बारे म जाने बर आप मन बिल्कुल वीडियो के अंत तक जुड़े रहव, जेकर से आप मन ला बढ़िया बढ़िया आप मन ला देखे ल मिलही। अउ हमर छत्तीसगढ़ में तो आनी बानी के जिनिस रहिथे अउ जेन संस्कृति रहिथे, वो हा दूसरे राज्य से अलग हे। तो संगवारी हो, आज के जेन विषय हे, बड़ सुग्घर विषय हे, जांता। त संगवारी हो, जांता ला आप मन नइ जानत हो, त बिल्कुल आप मन ला जनाए बर अउ बताए बर आए हों संगवारी हो। तो संगवारी हो, जांता का होथे, ओला बड़ सुग्घर के साथ आप मन के बीच म मैं चर्चा करहूँ अउ पूरा जांता के बारे म आप मन ला बताहूँ। त संगवारी हो, आप मन बिल्कुल वीडियो के अंत तक जुड़े रहव, जेकर से जांता के बारे म पूरा जानकारी आप मन ला मिलही। त संगवारी हो, चलो आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ जांता ला। संगवारी हो, आप मन देख सकत हव, मोर पीछे साइड बढ़िया जांता ला देखावत हे, जेमा महतारी ह जांता ला दरत हे। त संगवारी हो, मैं बता देत हूँ कि जांता ह खुद एक पथरा से बनाया जाथे पहिली के समय में। अउ ये जांता ह पहिली प्रत्येक घर ऐसे मतलब मिलत रहिस हे, पर अभी वर्तमान में नया नया आविष्कार हो गए हे, तो इलेक्ट्रॉनिक चीज आ गए हे, तो ये जांता ह हमार जेन छत्तीसगढ़ के जेन हे, वो ह बिल्कुल नंदावत जात हे। संगवारी हो, जांता से बहुत फायदा होथे, काबर कि जांता म पैसा कौड़ी लगय, अउ एमा के जेन चना हे, अउ दाल हे, कंकी हे, गहूं हे, जेन ला हमन ह कहे जाए तो आटा के रूप में एला मतलब निकालथन हमन एखर से। संगवारी हो, एमा निकाले से एमा कोई मिलावट रहय, बढ़िया अच्छा से मतलब एमा निकलथे, जेमा कि हमार घर के बचत भी हो जाथे। पहिली के समय में संगवारी हो, ये उदिम लगावय पहिली के सियान मन ह, अउ बड़ सुग्घर अपन ला पावय। अउ संगवारी हो, एखर से, एखर जेन कहे जाए जो हैंडल, जेला हमन ह पौवा किथन ओला, ये ह लकड़ी के रहिथे, अउ एमा बढ़िया ढंग से आप मन देख सकत हो कइसे ढंग से दिखत जांता ह। तो जांता के जेन उपयोग पहिली रहिस हे, बहुत रहिस हे संगवारी हो। अभी के वर्तमान चलत हे, वो तो इलेक्ट्रॉनिक के समय आ गए, आजकल धीरे धीरे नंदावत जाथे। पर आप मन से मैं बार बार ये वीडियो के माध्यम से कहना चाहत हूँ संगवारी हो कि बिल्कुल आप मन हमर छत्तीसगढ़ के चिन्हारी, संस्कृति, धरोहर हे, जेन खान पान हे, बोल चाल हे, ओला बिल्कुल आप मन भुलाय ल मत देवा। काबर कि एला हमन सरेख के नहीं रखबो त फिर कोन रखही? काबर कि हमार जेन सियान मन ह जेन नियम धियम बनाए हे, जेन मतलब पहिली के जेन जिनिस हे, वो जिनिस ला देख के ही मन ह गदगद ले हो जाथे। संगवारी हो, आप मन जाने हो पूरा जानकारी जेमा जांता के बारे म। त आप मन से मैं कहना चाहत हूँ कि संगवारी हो, आप मन भी अपन घर के जेन खर्चा हे, ओला आप मन बचा सकत हो। आप मन बिल्कुल जांता के अभी भी उपयोग करो, जांता ला नंदाय ल मत देवा। तो संगवारी हो, एखर से हमार घर के बचत भी बच सकत हे। बिल्कुल आप मन ह नंदाय ल मत देवा जांता ला। अउ आप मन से मैं कहना चाहत हूँ संगवारी हो कि आप मन बिल्कुल हमार संझा के बेरा चैनल ला बिल्कुल आप मन लाइक करो, शेयर करो अउ कमेंट करो। अउ संगवारी हो, आप मन बिल्कुल घंटी के बटन ला बिल्कुल दबाओ, जेखर से संगवारी हो आप मन ला नवा नवा वीडियो सबसे पहिली देखे ल मिलही। त संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।